विजेंद्र गिरी आम भोजपुरिया भाई लोगन के हार्दिक नमस्कार बा। पूरा यूपी बिहार के जय जयकार बा। आई सोनोटेक कंपनी के माध्यम से हम अपन 2 गो सी से छोड़ रहल बानी। हमारा उम्मीद बा कि जैसे रुआ सब हमरा के प्रेम दुलार देले बानी वैसे लड़का लोग के देहब। तरुआ सबके सामने एगो हमार चीज से बड़े अरविंद कुमार सिंह उर्फ लंगड़ व्यास आ दूसर का चेला बड़े दिलीप कुमार गिरी उर्फ बेजान के व्यास। ये दोनों जना के भिरान बा। आज रुआ सबके सामने ये लोग जरूर परोसी कि हम कितना ये लोग के लड़ाओ के सिखल में आज हम देखे कि लोग केंगा जूझत आवे। आई अरविंद कुमार सिंह उर्फ लंगड़ व्यास, आओ बाबू आशीर्वाद लो, अपन तनिक कमाल दिखाओ तो। अबे मानिए दिलीप कुमार गिरी जी यो हमार चेला हुए उर्फ इनका के का कह बेजान के व्यास। एक जना लंगड़े बड़े एक जना के जाने लिखे, लेकिन दोनों जना के भिरान हुआ सब देखब। हमारा जहां तक तो उम्मीद बा कि रउआ सब बहुत प्यार स्नेह देहब, ये हमरा भरोसा बा। आओ दिलीप जी। अब श्रोता से ही हमार आग्रह बा कोनो प्रकार के त्रुटि होके बच्चा लोग के माफ करब। प्रेम स्नेह दुलार इतना देहब कि लोग के बुझा जाओ कि गिरी जी से भी अधिका उनका चेलन के लोग प्यार स्नेह देले बा। धन्यवाद, नमस्कार। पोलियो ठीक बदलवा दे हमार। अच्छा भैया, आई हम अरविंद सिंह अभियंता उर्फ लंगड़ व्यास आम भोजपुरिया भाई सबके सादर प्रणाम बटे। उम्मीद बा कि हमरे गुरुजी वाला प्यार हमरो मिली। आई आज सोनोटेक कंपनी में प्रोग्राम गावे के मौका मिलल बा। सिंगल प्रोग्राम ना दुगोला एगो भाई से बा माननीय श्री दिलीप गिरी जी। लेकिन देखी तो हाई कोर्ट में फरियाद जाला कि सुप्रीम कोर्ट ले जाए का पड़ेला। काम नहीं खे तो यही ए दुगोला के माध्यम से आज सबसे पहले एगो गीत गावे जा रहल बनी। दुमानिया गीत। कौन गीत बा बाबू? देखी एगो जीव रूपी दुल्हन से ओ पिया के का लगाओ बा, उहे गीत में भाव बटे। आय अपना पर मत बुझलम गिरी बाबा। अच्छा तनी बुझिए लीम। आई तो गीत बका कि जइबे ससुरावा तो देखी खसुरावा, जइबे ससुरावा तो देखी खसुरावा, सेज पर सुतावे में लेकिन करी, अरे लेकिन करी, अरे लेकिन करी। कहे कि पहले तोर मारदा चेकिंग करी, पहले हम मारदा चेकिंग करी। मारदा चेकिंग करी, पहले हो भातरा चेकिंग करी। जइबे ससुरावा तो देखी खसुरावा, जइबे ससुरावा तो देखी खसुरावा, सेज पर सुतावे में लेकिन करी, अरे लेकिन करी, अरे लेकिन करी। कहे कि पहले हो मारदा चेकिंग करी, पहले तोर मारदा चेकिंग करी। पहले तोर मारदा चेकिंग करी, पहले हम मारदा चेकिंग करी।
बात बा है नैहर हो। आपको समझ में आ रहा है? आप दिल्ली वाली हैं? वर्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा, वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर। नैहर हो ससुरा होने बहन तक। अरे बड़ी मजा मोरले बाड़ू गोरी नैहर में, हाथी कौन लेके जइबू पियावा के घर में। बड़ी मजा मोरले बाड़ू गोरी नैहर में। अरे थाती देखावे के परी पूछे ले। अरे बड़ी मजा मोरले बाड़ू गोरी नैहर में, हाथी कौन लेके जइबू पियावा के घर में। अरे हई का सभा लागल बा, ओइजा सभा लगी। बुझी ना मोरम जैसन कोइले बाड़े करम, बुझी ना मोरम जैसन कोइले बाड़े करम। ओइसन डिब्बा में पैकिंग करी, अरे पैकिंग करी, अरे पैकिंग करी। काहे कि पहिले तोर मारदा चेकिंग करी, पहिले तोर मारदा चेकिंग करी। पहिले तोर मारदा चेकिंग करी, पहिले तोर मारदा चेकिंग करी। ध्यान दी सब है। हम अपनों का कहत नहीं, चाहे गिरियो बाबा का, चाहे हेउ लोग का, चाहे संसारे के। एक आदमी के बात नहीं के। जब वो जाई जाए तो कंप्यूटर बा जाओ इंडिया कंट्रोलिंग करता रेलवे टिकट हो जा 84 लाख जोनी के कंट्रोलर कंप्यूटर। जहां सटई लेके भूख भूख उगिला लोग केने केने पियर पहन ले रहनी, केने बाघ हमर ओढ़ले रहनी। सब भैया जो हिया करनी के तहारा जे खोल दी ही डायरी। अरे बोको बोको बोलबू ना बोले पैबू शायरी। करनी के जोहिया उ खोल दी डायरी। बोको बोको बोलबू ना बोले पैबू शायरी। बड़ा डर लगी। हे पियालो से डर ना लगेला। ई त आओ सनम जाओ सनम, ऊ पिया के पास जाओ सनम तो ना लौटाओ सनम। बढ़िया करम रही तो वही जाओ अस्ती ना तो 84 पे अप डाउन मारत रही। ऐसे ध्यान दो। कापे लगी जोहिया जोहिया लोग जोई है पिया, कापे लगी जिया जब लोग जोई है पिया। ध्यान दो। अरे महंगा सस्ता के ना रेटिंग करी, ना रेटिंग करी, ना रेटिंग करी। काहे कि पहले तोर मारदा चेकिंग करी, पहले तोर भातर चेकिंग करी। पहले तोर मारदा चेकिंग करी, पहले हो पियवा चेकिंग करी। कमाल कैले रहल दूर जानी। ध्यान दी सबे, रहुओ सब है गिरियो बाबा, रहुओ ध्यान दिया, रहुओ सब ध्यान दी। एजा बाउर करबू चाहे नीमन जले हई लटकौले बाड़ू। हालांकि एजा में हमनी के हमें फर्क बा। एगो दिल्ली वाली बोब कर झरले होके आ अगर देवर जाके कहले कि भाभी भूख लगा है तो कही दोसरे बात। बिहार वाली दोसरे बात। बिहार यूपी वाली का कही झरले भी देवर कहले भाभी भूख लगा है कही चली देवर जी रोटी बनाए तनी खा ली। दिल्ली वाली हेंगा लटकौले बाड़ी आ दुकान पीछे चनल वाला मोबाइल ले बाड़ी। हेंगा स्टैंड में खड़ा बैठ देवर कहले भाभी भूख लगा तो शट अप नॉनसेंस में माइंड डिस्टर्ब मत करो, मोबाइल का रिचार्ज कर दो। मत रहो, हो जा के ध्यान दो। कैसे जानता रू? अरे पुन जदि करबू तो धरिया कवारी में, पुन जदि करबू तो धरिया कवारी में, ना तो पाप जदि देखी तो ढकेल दी खाड़ी में। अरे पुन जदि करबू तो धरिया कवारी में, पाप जदि करबू तो ठेल दी खाड़ी में। अरे मनबू न बतिया तो होई दुर्गतिया,
नीमन के ना नीमन लोग के नहीं कहत अरे मन बुना बतिया तो होई दूर गतिया होई लोंगड़ो ना लोगे के सेटिंग करी ना सेटिंग करी मार दो पोलियो के नस चालू हो जाओ सेटिंग करी काहे कि पहले तोर मारदा चेकिंग करी पहले हो पियावा चेकिंग करी पहले तोर मारदा चेकिंग करी पहले हो पियावा चेकिंग करी जैबे ससुरावा तो देखी खसुरावा जैबे ससुरावा तो देखी खसुरावा सेज पर सुतावे में लेकिन करी अरे लेकिन करी काहे कि पहले हो मारदा चेकिंग करी पहले तोर मारदा चेकिंग करी पहले तोर मारदा चेकिंग करी पहले तोर मारदा आई सब है अब गिरी बाबा आई है जाए आके अब गाना का जवाब दी जेंगा डॉट के गोनी होगा डॉट के गाई ना तो सब भैवदी गायब जेंगा गोनी होकर जवाब दी आज तौला तौली होई कि बेजान वाला ठीक बाड़े कि है चाका पंचर बतावन ठीक बा आइए गाना बजाना कीजिए का गौला अरविंद जी मन तो तार गम नहीं सुन के अब चीत फरियाए के कह देहलो क्या लय गाइस है क्या बजाइस है अब पोलियो का टंगड़ी क्या दिखाइस है वाह रे वाह अरविंद जी हम तारा के तो बड़ी बढ़िया आदमी समझत रहनी कि तू कोनो नीमन कलाकार होखबो हाई कोर्ट लोअर कोर्ट के बात करो तारा तहार फाइल तो थाने में दबा जाई का गौल लय खोजत खोजत गइला तो ढीला करो टाइट करो हटियोल हो जा अरे यार ई सब लय चोखा हो गई लेकिन तू गा देले बड़ो तब का करी एगो हमरो गावही के लेकिन आवा एक कड़ी के तहार जवाब बा मजिस्ट्रेट के बात करो तारो कि पहले तोर मारदा चेकिंग करी लेकिन बोलावे खातिर गे में चेकिंग में आवेला पहले रास्ता में माजा उहे मारेला जान तर आई तो का करी अरे खटिया बिछाई बिछा के तराई अरे खटिया बिछाई बिछा के तराई अरे ललकी चदरिया ओढ़ावता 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 ए चल तोर मरदा बुलावता चल तोर मरदा बुलावता मरदा बुलावता चल तोर मरदा बुलावता होई मरद ना ई तो रेडीमेड भातार हलो ई भातार जहाँ गोधन का कुटैल कि दिल्ली से वीआईपी ऑटोसी लेके आइले ई भातार ना जेकर शुद्ध नाम है भरतार जे हमनी के भरण पोषण करता हमनी के भवसागर से तारता ओकरे नाम है भरतार आ ओकरे के हमरा यहाँ के देहात के मेहरारू कहली सकी हमार भाता नाती आंख देखाव तारो यहाँ दिल्ली से तार चौर फुरवा एगो पति के 100 गो नाव धरे ललू पियावा बलमुआ राजा जी सजानावा हमरा घरे टिंकू के पापा केने बड़ो लो हो रे एगो हो कि पूरा बिहार हो रे तो उहे मारता असली भतार आई तो ई ना देखी कि तार गोड़ पोलियो के मारल जानता अरविंद जी का करी हई सारा लोग घेरले रह जाइए उ लेके तारा के चल जाई काहे कि अरे झूठों के माया के बाजार बाटे
अरे झूठों के माया के बाजार बाटे। हई देखो तारा इतना लोग के ई लोग खूब तारा संगे जाई तो मुरघटिया ले ओकरा बाद लोग के पासपोर्ट नहीं थे। अरे में न केहू तोहार बाटे, अरे में न केहू तोहार बाटे। तू सुन लो, अरे माई बाप भाई हो लंगड़ो जे जाई, अरे माई बाप भाई हो लंगड़ो जे जाई। अरे गिरी के गीती बतावोता वो बतावोता वो बतावोता। अरे चल तोर मरदा बुलावोता, चल तोर मरदा बुलावोता। अरे चल तोर मरदा बुलावोता, चल तोर मरदा चला चला। ए अरविंद जी लय बिहार में कचरा गई, कचरा गई भाई लय कुछ आपन बना के लय गावो। देखो हई तारा गाना के जवाब रहो हई एगो कंपोज कोई लय हो ना जी। एगो हमारा अगवड़ होता है एकरा के लेके ढोई हो। इतने ना छोड़ी इनकर मर्दा आ मौगी के बाद आई तनी है नौका युग में एगो लड़का के एगो लड़की से प्रेम भइल बा। लड़कवा कलश की सुना हम तहरा के कितना चाहिए, आई लव यू रोवा ना कहे के इरा भावे लगे। छोड़ी लड़कवा कलश की देहाती खेला खेलबू तनी बढ़िया दो। देहात के खेला हम तारा के खिलाओ तनी बिहार में खेला के खेलल जाला। हरवा बहुत खरवा खात हरवा तारा बाऊ लगता। अरे ये बिहारी खेला हो बताओ तारा निमन लगत लेकिन सच बात बताइए। लइकवा कलश की देखो जब से तारा के देखले बनी तार फोटो हमरा दिल में गड़ गइल बा। कौनो हीरोइन चीत पर चढ़त नहीं की सन। लइकवा कहता कि देखे में लगता रू बड़ा को मशीन हो, देखे में लगता रू बड़ा को मशीन हो। थोड़ा सा मीठ बाड़ू थोड़ा नमकीन हो। तोर जुल्मी जवानी चित पर चढ़ता। आओ ना आओ ना आओ ना रे, आओ ना आओ ना आओ ना रे, हो करे के मन करता। आओ ना आओ ना आओ ना रे, हो करे के मन करता। का दू पोलियो के नस चालू हो जाता। अहे सुकट के मरबू तही लगले हम आठी हो जाए। नगद पहले ही से ब्लड हमरा देह में झलकता। ऐसे को काम करो। आहा हा हा तो सनिया मिर्जायो सनथुनी तारा शोभे नकिया में। तू प्रेम के बीमारी के जड़ी लागेलू, तू प्रेम के बीमारी के जड़ी लागेलू। कबो कबो दही के तरी लागेलू। भले तू लोगन के आंख में कांट नियन गड़त होखो, बाकी दिलीप खातिर इंद्रासन के परी लागेलू। हो सनिया मिर्जायो सनथुनी तारा शोभे नकिया में। अरे बाटे जादुए सवरिया नियन तारा अखिया में। लगेलू रानी लेखा तू मशीन हो। सेक्सी बिपाशा ऐसन लागेलू मशीन हो।
आओ ना रे हो करे के मन करता एगो बात कही तो खोल दो दिल के दरवाजा जनी बंद करो तू कागज के फूल छू देबू तो गुलाब हो जाई तू कागज के फूल छू देबू तो गुलाब हो जाई तू पानी में अंगुरी बोर देबू तो शराब हो जाई ताहार रूपवे ऐसन बा नया लोग के कहे पुरानियों के नियत खराब हो जाई तो खोल दो दिल के दरवाजा जनी बंद करो अरे नहीं होला बर्दाश्त जनी तंग करो प्यार के बुखार से मरत बानी भीज के प्यार के बुखार से मरत बानी भीज के दे दो दवाई तनी अपना मरीज के ना तो औरी बीमारी हमार बढ़ता हम ना रे हम ना रे हौ करे के मन करता आओ ना रे हौ करे के मन करता अब बताओ मनोज भाई ई लोग मारत है लोग के मार बर्दाश्त करे लायक हम बानी देख के मारल देख के होना उमर बुतो पोलियो के टूटल हम उनकर चाका पंचर बाब गिरी जी को पेच सटी है ऐसे हम कहतानी हो पांडे धुरंधर पगलैले ताहर चोना देखी के अरे दिलीप दीवाना हो गईले रूप सलोना देख के अरे पांडे धुरंधर पगलैले ताहर चोना देख के दिलीप दीवाना हो गईले रूप सलोना देखी के तोड़ी के आजा सब रीति और रिवाज के छोड़ी के आजा तू सब लोग लाज के तोड़ी के आजा सब रीति और रिवाज के छोड़ी के आजा तू सब लोग लाज के आग दिल के भीतरी जरता हम ना रे हम ना रे हो करत मन करता आओ ना रे हो करे के मन करता जानता रू का करे के मन करता तारा मोंगिया में सेनूर करे के मन करता बियाह करे के मन करता दुओ बेरा से दोसर कुछ बुझत रही हो आवा अरविंद बाबू अब तहार भाजा बा
बोगी में बैठा के तारा के ले चलतनी। चलो बिहार चलो, आवो अब गा के सुनावो, आ एकरा बाद अपना जवाब के फेर में रहो। चलो चलो, उठाओ उठाओ बैसाखी उठाओ। अरे आओ ना रे। ये जाओ। बाबा आई सबे कितना बढ़िया भाव में कितना सुंदर गीत, एकदम नया चीज मिक्सिंग कइल, कंपोज कइल। स्टेज पर साल भर पहले गा के छोड़ देनी है। बताई का दो हम चोखा बेचनी हो, हमार तो चोखा रहा दाल भात पर खाइल गइल, एगो स्वाद लागल हो, साफ रहुआ बर्फ बेचनी दिली बाबा। मियाज एकदम ठंडा हो गल, जो है बता है वो है एथी का % हो गल। कौन दूर बीमारी एगो आइल बटे, हेपेटाइटिस जेड, नया बीमारी। बताई हमरा पोलियो मरले बा, तो रउआ नीमर हो का कौन एयरफोर्स का जवान बानी, रउरो तो उहे काम करतानी हैं। हम लौंगड़ बानी, विकलांग बोगी में आराम से सीट पर बैठ के जाए, आ रउआ ने सकेंगे आयोमी अटैची कान पर हो गया। जनरल बोगी के बीच में जगह ना मिले, साइड लेटरिंग बॉक्स में रुआ ढूके आऊंगी। एने से चली लालू जा तो फ्री कोइले बड़े एगो सामान ए लांगड़ा के धरे खातिर संग संग रउआ रहे असिस्टेंट बन के पास बा कि विकलांग आदमी को एक आदमी ध के चढ़ाएंगे उठाएंगे, संग संग चलिए सरउआ निमन से चल चले ना तो फिर उहे दासा सिंगल बॉडी कोनो दूगो मोट के बीच पर जम दुनु कर से दाब दे त का भइल। तो वैशाली में दिलीप बाबा हैं माई बाप भाई होई लंगड़ो जे जाई जाई लंगड़ा जरावल जाई ना तो दफनावल जाई, ना रउआ जरावल जाए ना दफनावल जाए। रउआ के हम डुमरिया पुल में ले जाकर फेंकवा दे वही लायक। बताई होई गाना, अरे मरना है तो मर जा वतन के लिए, क्यों मरना चाहता है इस बेवफा दुल्हन के लिए। जब मर जाएगा किसी दुल्हन के लिए तो दिल्ली से बिहार तक लोग चंदा काटेंगे तेरे कफन के लिए। वतन के लिए मरिए, जैसे अरविंद पांडे मर गया है। विकलांग भी है तो अलग है, गाना बजाना दुगोला करता है तो लगता है कि झगड़ा है। भोजपुरिया के लिए भोजपुरी और पंजाबी के लिए भांगड़ा है। पैर खराब है फिर भी भीतर का तगड़ा है, ये पूरा बिहार यूपी जानता है कि सुपरस्टार श्री विजेंद्र गिरी का चेला इंजीनियर अभियंता अरविंद सिंह लंगड़ा है। क्या बात है। गाना का जवाब है, जितना टेढ़ मुड़ी में केस बा वही अंगूठिया गीत गाइले जारी हो जाला। नाम सुन के लंगड़ा के 1 घंटा का बात तनी तनी खाली टेलर मॉडल के हाउ मन करता। बताइए मेरे साथ कौन गाएगा। अगर 1 महीना हाउ मन करे लगल तो एक बाद 2 महीने के बाद तलाश लदा जाई। और देह बाबे प्रेमिका हुई प्रेम करी, अरे लैला मजनू भी इश्क किए दिल से मगर मिले कहाँ। कली तो बन गए मोहब्बत में पर फूल बन के खिले कहाँ, इंतजार करी। अरे होई होई प्रेम का एक दिन बनी है मेहरारू, तोहरे जे घर में लगोई है जाके झाड़ू। होई होई प्रेम का एक दिन बनी है मेहरारू, तोहरे जे घर में लगोई है रोज झाड़ू। हवे जवानी का सोरता तब कहे ये दिलीप बाबा हम करे के मन करता। तो कहे ये गिरी बाबा हौ करे के मन करता। ध्यान दी सब है गाना के कोटिंग तनी तनी में है। सानिया मिर्जा एक जनी बड़ी तो जनी ऐश्वर्या राय बाड़ी ना जी, लेकिन यही सब है गाना के कोटिंग तनी तनी में करत चली आ तनी तनी में जवाब सवाल होता रहा। फिर हम एगो ला दो तानी पुरान चीज नवका नया चीज मिक्सिंग कर दी। हमारे एक एगो मेहरारू रहो एक एगो ठीक बिया रहुआ 3-4 गो के मिक्सिंग कर के राखे में के में मिक्सिंग नु रलो का मेहरारू पुरान हो जाए तो छोड़ दिया ही नहीं छोड़ेंगे, पुरनके को ढोएंगे। आप बदलते रहिए, कोई चिंता नहीं है। आई गाना देखी ओहिंगा प्रेम में पागल बा, दिल्ली आयल टाटा गोइल बंगाल में देखौलस कहाँ कहाँ इलाज करौलस। वो प्रेमी जब आराम ना मिलल एक दिन प्रेमिके लगे गोइल बजाय कहता कि सुनो
सब हॉस्पिटल डिस्पेंसरी हम लंगड़े गोड़ लेके जो लेनी कोनो फायदा ना भइल। तने ध्यान दी बाबा है गीत पर इलाज कोरोनी कलकत्ता में दिल्ली आ बॉम्बे औरी काटा में हमारा रोग के दवाई बा ए गोरी के दुपट्टा में। हमारा रोग के दवाई बा ए गोरी के दुपट्टा में। बाबा डोलत रहा डोलत रहा। नहीं लड़का ध्यान दा हमरा कौर दीने खाना हो प्यार हमार ना हो। अरे आशिक मरते नहीं कब्र में दफनाए जाते हैं। दिलीप बाबा कब्र खोद के देखोगे तो इंतजार में पाए जाते हैं। 3 दिन के इंतजार में क्या हो वो कैसन प्रेमी रहे लो कतना कतना दिन इंतजार कहलो। ऐसा लड़का को देखो हम अपना दिल के दौरत कहतनी बुझल तहार काम बा। रतिया के सुतला में देखी ले सपनवा याद जब आवेलू तो उड़ जाला मनवा। रतिया के सुतला में देखी ले सपनवा याद जब आवेलू तो उड़ जाला मनवा। एक एगो समस्या बा तारा लगे मोबाइल नहीं के तारा घरे फोन बा वही बेरा नंबर हम धाराइले हाल जाने खातिर बती आइले तार भाई उठावल है। जब कहनी के हेलो के बोलता तो हमरो मैडम के भाई बोलता नहीं कहनी कहाँ बाड़ी का कहले जानता रू वही बेरा फोन हमला गाइले हाल जाने खातिर बती आइले पता चलल बिया साटा में ई पूरी के दुपट्टा में। पता चलल बिया साटा में ई पूरी के दुपट्टा में। गाना के अंतरा पर ध्यान दी लड़का को कि देखो ऐसा रोग बा पोलियो के ऑपरेशन हो जाता कुछ सही हो जाता बाकी ये रोग के दवाई डॉक्टर वैद के लगे नहीं के ये रोग के दवाई ओकरे लगे बा जे रोग पैदा कइले बा। हैं लंगड़ देख के वहां को हंसतानी हंसी मत। अरे लंगड़ मरद केहू पसंद ना करेला लंगड़ मेहरारुओ केहू ना पसंद करेला लेकिन अगर लंगड़ सारिन होकर तो जीजा जी लोग खुश रहेला। जान तनी का है ससुरारी गईनी गोड़गर सारिन बिया मजाक कर छौ के भाग जाई लंगड़ सारिन बिया बैसाखी लेके छाजा पर धती मजाक जारी बा गोनसा नीचे से घुसू के सिरहानी कर से घुसू के गोनतारी कर। ओइसन डाल दिहलू प्रेमवा के रोग में दिन रात जोरतानी तोहर वियोग में। ऐसन डाल देहलू प्रेमवा के रोग में दिन रात जोरतानी तोहर वियोग में। हमारा बात पर ध्यान दो ऐसन डाल देहलू प्रेमवा के रोग में दिन रात जोरतानी तोहर वियोग में। ऐसा चेहरा हो ऐसा ना लागत रहनी पहले हम
अरे तू हमरा के पागल बना देबू, गोड़ो गायब बा दिमागो गायब कर देबू तू। हालत का भइल सुंदर के सके तो निशा देखो बिगड़ल फेस के। एकरा के केस कहल गुनाह बा तोहरे याद में कहीं ढुकेला ना जाता में ए गोरी के दुपट्टा में। कहीं ढुकत नहीं खे जाता में इन्हीं के दुपट्टा में। हमारे बात पर ध्यान है ना, ताको तू ताको तालो के बुझाता कितना दिन से गाना बजाना करता नहीं हो, कितना दिन से गाना बजाना करता नहीं जानता रू। अरे लोग गैरों की बात करते हैं, हमने अपनों को आजमाया है। लोग कांटों से बच के चलते हैं, हमने इस फूलों से जख्म खाया है। तन ध्यान दो हमारे बात पर। सगरो कमाई कोई नहीं तोहरे पीछे खर्चा, बतिया के पहुंचल जब सियारी तकले चारा चा। सगरो कमाई कोई नहीं तोहरे पीछे खर्चा, बतिया के पहुंचल जब सियारी तकले चारा चा। जानतर का भइल जब सियारी में बाबा हमार गुरुजी जौन की लांगड़ा के ही काम हो गइल बा। आई गुरुजी की ओर से आशीर्वाद आइल। यहाँ का कहनी बाबा विजेंद्र जी बो लाई के कहले हो हम के समय झाई के कि लांगड़ा पर जइबे घाटा में देहे कनी के दुपट्टा में। घाटा में गुरी के दुपट्टा में। आई नालिश तो बहुत ढेर बा गिरी जी के, बहुत ढेर नालिश बा। अगर नालिश चेकिंग कर देम तो रउआ के फालिश मार दी। ऐसे नालिश तनी तनी चेक होता, कैसेट कम देर के बा। आई अब गाना के जोड़ लगाई, एकर दिल कहाँ बा एकर जान कहाँ बा। आई या डॉट के गाई सुकुका आगो नहीं मत करी। आ तू लटाइत रह, तनको डरा लो मत। यू आर माय फैमिली, परिवार है आप लोग मेरा। भौजाई है तो वो परिवार मेहरारू है तो ऊपर। सुनी गाना बजाना गिरी बाबा से। आई क्या बजाई से खूब खूब। हमरा तो बुझात ला तारा गोड़वे में पोलियो मरले बा, लेकिन तारा दिमागवा में कहिया पोलियो मार देलो सो दादा। का गवले कदू बाबा के डुमरिया बीग दी है तो बरहम पूजवा हो जाइबो। बाबा जीवन भर पूजवई है तारा से। ऐसे सोच विचार के कहो कदू इनका प्रेम के दवाई बा गोड़ी के दुपट्टा में। अरे जाहो मन एगो गीत मन पड़ गइल तोहरे पर का ए अभियंता जी। अरे भइलो अभियंता कवना गुण पर, बोला बोला बोला। भइलो अभियंता कवना गुण पर, रोटी ना मिली तेल नून पर, चक्कर काटो तार मोड़े मोड़ के, इलाज करो लंगड़ गोड़ के।
छकर काटो तारो मोड़े मोड़ के इलाज करो लंगड़ गोड़ के अरे झूठ लादा तारा टड़क से तू ए तार के सर भैया झूठ लादा तारा ई टड़क से कादू हमार जन गीत गौनी 5 साल पहले गा देला इनकर लोइया बताई ना बताई तो ई 86 वाला कब से ऊपर कइलो हो ऐसे हम कहतानी दुपाटा में दवाई खोजा तारा लंगड़ गोड़ के दवाई नहीं के हो अरे मत करो मोहब्बत किसी से ये दुनिया तुम पे खफा होगी न जी पाओगे न मर पाओगे अरविंद जी ऐसी तुम्हारी सजा होगी बनते हो मजनू आज इश्क का दामन थाम के कल रोगे पगले जब लैला बेवफा होगी ऐसे भइलो अभियंता कवना गुण पर रोटी ना मिली तेल नून पर चक्कर काटो तार मोड़े मोड़ के इलाज करो लंगड़ गोड़ के तो चक्कर काटो तार मोड़े मोड़ के इलाज करो लंगड़ गोड़ के बहुत बात कहले कादुगिरी जी के डुमरिया बिक देव तब तो हम तोर जाब जे गंगा जी हमरा के लेके चल जाई हैं आय अपने का हक बता रे गो पोलियो वाला गोड़ गोपालगंज ओ ढाला पर भेटाई आ एगो निमानका गोड़ तारा बिरदावन में भेटाई लगभग दुपाटा में दवाई खोजे ऐसे हम कहतानी तवना बात पर विचार करो तू का हो हम जानो तानी आ का गइब इहो हम जानो तानी या है वाह है तुम क्या है पब्लिक के दिखावे के बा ऐसे हम कहतानी एही एगो तारकेश्वर भैया लइका पगला गई कोनो मेहरारू के दुपट्टे में दवाई खोजत रहे बताई पढ़ल लिखल आदमी होके आई दुपट्टा में दवाई भेटाला लेकिन आई इनके पर एगो गीत मन पड़ी एगो गांव के लइका रहे ओकर नाम रहे पप्पू तारकेश्वर भैया पप्पुआ के एक दिन अखबार में नाम छपाई गांव भर के लोग पढ़ो तो दौड़ के अइले सलई का पपुआ के बोलले सकी रे पपुआ हने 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 आओ हने आओ हने ले जाके बरहम बाबा तर चौतरा पर बैठा देहले सारी आरी से घेर लेहले सो कहले सकी तोरा ई करम करे करल त गांव काहे ना छोड़ देले बताओ ते काहे काम कइले हो तोर नाम पेपर में छपाई बा पपुआ के हवा खराब बा पपुआ कहलस के यार हम का कइले बानी हमरा लगे कोनो नासा बा बताओ हम दारू पी ले ताड़ू पी ले खाली गांजा पी ले है पपुआ कहलस कि हम पानो खाई ले ना खाली तिरंगा खाई ले यार तो हमार नाम काहे छपाइल बा अखबार में लइकवा कहलस कि याद पार कुछ घटना घटौले बड़े 5-6 दिन में तो पपुआ कहलस कि हाँ यार एगो काम गबड़ाइल बा जान तोरा काहे ई हाला अखबार में काहे हमार नाम छपाइल बा ई सब हो प्यार के दिन पपुआ कहता प्यार में प्यार में ए यार कौनो बातो न भइल जब से नैना लड़ल देखते देखते में ई बतिया बढ़ल हाला हो गईल गौआ जवार में हाला हो गईल गौआ जवार में पगलाइल बा पपुआ प्यार में प्यार में प्यार में प्यार में कोनो बातो न भइल जब से नैना लड़ल देखते देखते में ई बतिया बढ़ल हाला हो गईल गौआ जवार में हाला हो गईल गौआ जवार में पगलाइल बा पपुआ प्यार में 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 ये तस्वीर लियो क्या बात है
कि यार जाए दे, अखबार में नाम छप गई, अब तो बदनामी हो गई। ई बताओ कि लड़किया कैसन बिया? तो लड़का कलश की का कही यार, साक्षात बुझाले जे काम के रूप ही। हिया रूपवा के रानी बजवानी चढ़ल, अरे हिया रूपवा के रानी बजवानी चढ़ल, अरे ओकरा गोतरे गोतर में बरसवा भरल, अरे उहो बिया पागल आइल जब से नैना लड़ल। प्यार में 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 प्यार में। जानते रही बात अखबार में काहे छपाइल बा? एक दिन धैली हलस भरे अखबार में, अरे ओहू में बिचही बाजार में, यही से पगलाइल बा पपुआ प्यार में। प्यार में प्यार में प्यार में प्यार में प्यार में प्यार में प्यार में। जिया जिया किस्मत भाई जिया। तार के सर भी आगे लड़का कहता कि यार हमार कोनो काम में मन नहीं खेलागत, अंगी नहीं खेलागत, खाना नहीं खे धसत, ऐसा बीमारी भइल बा, खाली ओकरे फिराक में हमहू घूमिला, अरे दीवाना मस्ताना खानी झूमिला, खाली ओकरे फिराक में हमहू घूमिला, दीवाना मस्ताना खानी झूमिला, जब ऊ ना भेटाले ओकर फोटो चुमिला, अरे जब ऊ ना भेटाले ओकर फोटो चुमिला। प्यार में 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 प्यार में। महेश कइले ई काम कुआर में, दिलीप भइले बदनाम संसार में, पगलाइल बा पपुआ प्यार में। प्यार में प्यार में प्यार में प्यार में प्यार में प्यार में प्यार में। कौनो बातो न भइल जब से नैना लड़ल, देखते देखते में ई बतिया बढ़ल, हाला हो गईले गौआ जवार में, हाला हो गईले गौआ जवार में, ए पगलाइल बालांगाड़ा प्यार में। प्यार में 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 प्यार। आई हमरा परम आदरणीय प्यार में प्यार में प्यार में गुरुजी प्यार में ये दुनिया के सबसे लम्हर के स्थान दियाला, तो हमरा तरफ से मान्यवर महाराज जी के दियाला। प्यार में प्यार में महाराज जी के चरण में कोटि कोटि बार नमन बा। भगवान से प्रार्थना कि महाराज जी के आशीर्वाद बना रहो, पैसा बहुत कमाई जाए। प्यार में प्यार में ए अरविंद जी प्यार में दुपट्टा के दवाई खो जाता रहो, अरे लंगड़ गोड़ के दवाई करावो, आ कहो तारा टाइट गावे के तो सुन लो, इहो बिना जान के हो, इहो विजेंद्र बाबा के चेला हो, एकरा के बिना जान के देख के हंसत रहो। टाइट गावो लरुआ जान, टाइट गावो लरुआ जान। प्यार में ए, प्यार में ई सूरजमुखी मरिचा हो जब काटिए ले ले बड़ा तो सुसुआ जान।